बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र म बीते रात एक सड़क हादसा म तीन लोगन के मौत हो गई, जबकि एक युवक की स्थिति गंभीर बने हुए हे। तेज रफ्तार इको कार ह पहिली बाइक सवार ला ठोकर मारिस, फिर पैदल जावत हुए तीन लोगन ला ठोकर मार दिहिस, जेमा बाइक सवार अउ दू पैदल जावत राहगीर के मौत हो गए। सीपत पुलिस अपराध कायम कर जांच म जुट चुके हे। दरअसल नवाडीह निवासी कल्याण दास धीवर ह खेती किसानी के काम करथे। ओ ह सीपत थाना म एफआईआर दर्ज कराइस कि 31 जुलाई के शाम करीब 8 बजे ओखर भतीजा सीताराम धीवर अउ जमनी तालाब ले नहा के पैदल घर वापिस आत रहिस हे। जब महाविद्यालय मेन मार्ग म पहुंचिस, त सीपत कती ले तेज रफ्तार म आवत इको ह नवाडीह डहर ले आवत बाइक के चालक धौराभाटा निवासी घनश्याम सिंह ल ठोकर मार दिहिस अउ प्रार्थी के भतीज सीताराम धीवर अउ पास म खड़े महमंद निवासी गौरव करियारे, मोपका निवासी शिवराम बनवारे ल घलो चपेट म ले लिहिस। गाड़ी ह सब्बो झन ल घसीटत हुए कुछ दूरी तक ले गईस। उहें, घटना के बेरा गोपी सुहाग भंडार म लगाए गए राखी दुकान मेर जाके ओह घुस गए, जेकर ले दुकान संचालक गाड़ी के चपेट म आए ले बच गए। ओकर बाद तत्काल आसपास के लोगन पुलिस अउ 112 ला सूचना देत हुए घायल मन ला अस्पताल पहुंचाइन, जेमा सीताराम धीवर, घनश्याम सिंह अउ गौरव करियारे के मौत हो गए, जबकि शिवराम बनवारे की स्थिति गंभीर बने हुए हे। पुलिस ह ए मामला म मर्ग कायम कर आरोपी चालक के खिलाफ अपराध कायम कर चुके हे। और रात्रि 8 बजे करीबन कॉलेज के सामने गोपी सुहाग भंडार के समय एक इक्को गाड़ी चार व्यक्तियों को एक्सीडेंट कर दिया था। सूचना मिलने पर तत्काल पुलिस स्टाफ, अधिकारीगण पहुंचे थे। चारों हाथों को सिम्स अस्पताल बिलासपुर भेज दिए थे उपचार के लिए। आज पता चला है कि दो हाथ की मृत्यु हो गई है और मृतक के चाचा की रिपोर्ट पर अपराध पंजीबद्ध कर विवेचना की जा रही है। आरोपी की तलाश जारी है। छोटे से ब्रेक बर इहां रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।